बोलो टणी पारा बिलरे बोईती आलू आलबो पानी कखारू छिटिकी जाऊचु काहे आलो तते टिके धरू धरू अरे धरा दिली कथा सरे मजा खाए दूरे दूरे डाले डाले गली तुही पतरे पतरे खरा मारे चाई चाई कदली मजार राई मोर तू हेलो भाई अरे फूल कुछ नहीं बाबाई मोरा लखा आउ कहा हाथ धरी न जा सतरे जबर कपाल साहा घरे जमा आसी बुली की जा अरे मो कखारू फूल आटिके करी